सैया सैनिटाइजर हो राइल हो, सैया सैनिटाइजर हो राइल हो, तनी जाके लिया दो। सैया सैनिटाइजर हो राइल हो, तनी जाके लिया दो, जाके लिया दो हो, जाके लिया दो, जाके लिया दो हो, जाके लिया दो। कोरोना कोरोना बीमारी बाइल हो, तनी जाके लिया दो। सैया सैनिटाइजर हो राइल हो, तनी जाके लिया दो। रहिया चलत पिया मास्क लगई ह, सोशल डिस्टेंसिंग के पालन निभई ह। रहिया चलत पिया मास्क लगई ह, सोशल डिस्टेंसिंग के पालन निभई ह, पालन निभई ह। छोड़ दी है घूमे कहीं जाइल हो, तनी जाके लिया दो। कोरोना बीमारी पाइल हो, तनी जाके लिया दो। अथवा धोवे वाला साबुन ले आई हो, रहिया में केहू से न दहिया छुई हो। ओ हथवा धोवे वाला साबुन ले आई हो, रहिया में केहू से न दहिया छुई हो, दहिया छुई हो। साबुन से हाथ धोवल जाई हो, तनी जाके लिया दो। कोरोना बीमारी पाइल हो, तनी जाके लिया दो। सैया महिपाल जी के माना कहनवा, हमर जिंदगिया के बाड़ा कहनवा। ओ सैया रविंद जी के माना कहनवा, हमर जिंदगिया के बाड़ा कहनवा, बाड़ा कहनवा। एकरा से जंग जीतल जाई हो, तनी जाके लिया दो। कोरोना बीमारी पाइल